तो जितना तोता लोग बालो जे गाना मतलब लोकगीत अइला के बाद पवन सिंह के माने खाली कहले वालो कि गायब हो गइलन और पवन सिंह उड़ गइलन। जितना तोता लोग बाड़लो सब जना कुर्सी के पेटी बांध ललो कैसे कि तारा लोग के पापा जी आ गइल बड़न। ठीक बा भैया, अबे एगो पोस्टर लॉन्च भइल धनिया ए जान पावर स्टार पवन सिंह के ब्लास्ट गाना जल्द आवे वाला बा आप लोगों के बीच में, जवना गाना के नाम बा धनिया ए जान। आ जितना भी पावर स्टार के फैंस बाड़ लो सब केहू एक गाना के इंतजार करतला। एक गाना के नाम मतलब कोनो गाना पावर स्टार के आवाज में जल्दी आओ कैसे कि बहुत ज्यादा लेट हो गई। तो फाइनली पावर स्टार पवन सिंह और शिल्पी राज के आवाज में उषा फिल्म से गाना जोन बा उ आवता, जवना गाना के नाम बा धनिया ए जान। तो भैया गाना के बारे में तो नहीं सब बात कर जाए, वो से पहले बात कर जाओ एकनी सन के। तो एकनी के तो ये बार बेहोश हो गई सन कैसे कि अब एकनी के मुंह रहल ना जौन कहत सन कि पवन सिंह गइलन, पवन सिंह गायब, पवन सिंह के गाना नहीं आवत। माने हम कहत रहनी कि गाना आई इंतजार करल, ठीक बा, लेकिन एकनी के कुछ ना कुछ एकनी के कंटेंट चाहत रह तो कुछ बनावत रह सन। तो देख सन आ गइल बड़न, पोस्टर वोस्टर दिखा देतनी, ठीक बा, देख सन। अब ओकरा बाद तहरा लोग से बात कर जा भैया गाना के बारे में। तो गाना जौन बा गाना के नाम बा धनिया ए जान। धनिया पबावे कहाँ से पोस्टरों में धनिया उनिया डालने बड़न, ठीक बा। किसान टाइप के भाई बा चांदनी सिंह जौन बाड़ी एमे काम कैले बड़ी पावर स्टार पवन सिंह के साथे। पवन सिंह और शिल्पी राज के आवाज बा एक गाना में। उषा फिल्म से जौन बा गाना आवता, लिरिक्स जानते लोग के बा विजय चौहान के। तब विजय चौहान कैसा लिखेलन ये हमरा बतैला के जरूरत नहीं है। ऑलरेडी बहुत ज्यादा हिट गाना, बहुत ब्लास्ट गाना पवन सिंह के आवाज में विजय चौहान के लिखल बावे, ठीक बा। तो इहो एगो किसानी टाइप के फील वाला गाना, मतलब जगह ट्रैक्टर पर बैठल बड़े होगा लागत। अब तक गाना सुनला के बाद पता चली कि गाना जौन बा उ कैसन बा, लेकिन ट्रैक्टर पर बैठ के पगड़ी बांध के एगो बिहारी और किसान टाइप के आ ऊपर से धनिया के फोटो पोस्टर में आ गाना के नाम धनिया ए जान। ऐसे पता चलता कि किसानी टाइप के जौन बा गाना होखे वाला बा। एक गाना हमारा देखे से झलकुटन टाइप के गाना हो, जगह लाइव गाना ना गावल जाला वही टाइप के सीक्वेंस ट्रैक में ना हो। माने हमरा लागत है जगह हम अपना व्यू बताओ नहीं, तारा लोग के पक्का व्यू बा कि गाना कैसन होके वाला बा। अगर केहू के पता होके तो कमेंट बॉक्स में बताओ लो, चाहे अपन विचार कमेंट बॉक्स में रख लो। आ पावर स्टार के ऑयला पर देखो बहुत दिन से बा सब केहू हमरा से ये पूछत रहा कि पावर स्टार के गाना जौन बा उ कब आवे वाला बा। तो पावर स्टार के गाना के इंतजार खत्म हो गई बा। 1 से 2 दिन में आज पोस्टर लॉन्च हुई बा, कल टीजर लॉन्च हुई, अब परसों हो सकी तो गाना आ जाए, ठीक बा। चाहे परसों टीजर लॉन्च हुई, लेकिन गाना जौन बा 1 से 2 दिन में उषा फिल्म से तारा लोग के देखे के मिल जाई, सुने के मिल जाई, वो पावर स्टार पवन सिंह के आवाज में। तो जितना भी फैंस बाढ़ लो रेडी रह लो, सब के एकदम मतलब ब्लास्ट कर देवे बा, पूरा एकदम बवाल मचा देवे बा, इग्निशन के दिखा देवे बा जौन कहत रहसन, ठीक बा। बाकी गर्मी ज्यादा बा, ठीक बा, पंखा उंखा चलैले नहीं कहाँ से वीडियो बनावे बैठल नहीं है। बाकी तनी वीडियो के लाइक कर लो, शेयर कर लो, अपन कमेंट में राय दी हलो। ई बताओ लो कि पावर स्टार के गाना अइला से तारा लोग के कैसन मतलब फील होता है कि पावर स्टार इतना दिन के बाद फिर से एगो गाना ले लन। अब लगातार बवाल हुई, धमाल हुई। अब पावर स्टार तनिया सा लेट आवलन लेकिन पूरा बवाल लेके आवलन, ठीक बा। तो अपन राय अपन जौन विचार बा कमेंट बॉक्स में जरूर बताइए। वीडियो को लाइक कर लो, शेयर कर लो, मिलता नहीं अगला वीडियो में।